अरे राजा, एती आ तो, जा तो चाय लेके आबे। त तोर प्रॉपर्टी डीलिंग के काम कइसे चलत हे? चलत हे अपन बने धकाधक। ओ कोदवा रोड म 4 एकड़ के प्लाट ले हंव। तोर तो ओही प्लाट म कंझट चलत रहिस ना? हाँ, ओही ल तो आजे फाइनल करवाए हंव। छोटू लात होही तहसील ले कागजात ल। ए दे सेठ, एक कप चाय। चार झन हन त चार कप नइ लाते रे। जाबे चार कप लाबे। अरे कइसे हे तोर नौकर? चार झन हन त चार कप नइ लातिस। अरे भई के यार, झन पूछ ओखर बारे म, काला बताबे। ए दे सेठ, होगे काम ह। ए दे सेठ, चार कप। देखे मोर नौकर के काम ल, चाय ला केहेंव त एक कप चाय ल धर के आहे, अउ चार कप ला केहेंव त खाली कप ल धर के आहे। तहीं चार कप केहेस गा, त चार ठन कप ल धर के आए हंव। जाबे चार चाय लेके आबे। मैं तंग आ गे हंव भाई, एखर मारे इतना मूर्ख हे, मैं पागल हो जात हंव। अरे मोर नौकर ले जादा मूर्ख नइ होही यार तोर नौकर ह। ए दे देखेच ना, अउ देखात हंव तोला, देखबे। ए राजा, ए ले 100 रुपया रख अउ जा टीवी लेके लाबे। अब देखबे मोर नौकर कइसे हे तेला तोला देखात हंव। ए धर्राज, एती आ तो। कइसे सेठ? जा तो ऑफिस म मैं हवंव धुन नहीं तेला देख के आबे। हाँ। अरे मोर सेठ भारी मूर्ख हे यार। कइसे, का होगे यार? देख न, टीवी लाए बर भेजे, टीवी त मैं 10 ठन ला देते, फेर आज संडे सब दुकान बंद होही त मैं कहाँ टीवी लाहूँ? त अतके कहिथस, तोर सेठ ले जादा त मोर सेठ मूर्ख हवय। जा तो ऑफिस ले देख के आबे, मैं हवंव धुन नहीं कहिके भेजे हे, ओही ल अपने फोन लगा के नइ पूछ सकत रहिस। सही कहत हस, वाकई म हमर सेठ मन मूर्ख हे भइया, हमर में थोड़ा दिमाग हे तेखर सेती इंखर काम चलत हे, है ना? हाँ।